इंट्रो के देख के राव सब तो गम पालाई जे आज हमनी जाती उदालगुड़ी डिस्ट्रिक्टर और एक ठो नतून और सुंदर जगह जेकर नाम है के दाउजेंग। आज हम इन ग्रुप में आई मई मानवदा सोना दी और एक ठो दीदी है आज हमनी के ज्वाइन करी जेकर नाम है के सोफिया दी। इठो है क्या दाउजेंग केर मेन एंट्री पॉइंट। बारिश के सीजन में कच्चा रास्ता होकर चलते जगह जगह में पानी जमा हो के ढेर कादो होएला और वही कादो रास्ता हमनी के जर्नी के और एडवेंचरस और इंटरेस्टिंग बनेला। सोसाइटीर अंदर एबिलक रिजॉर्ट दिसे और देखते देखते हमने आई पहुँचली हमने के आज के डेस्टिनेशन। तो चला आगे जाके देखा का है। जोहार और सबके स्वागत जना थी मोर यूट्यूब चैनल आदिवासी लाइव ब्लॉग्स में। और हमने सब देखा पाते यहाँ देख कितना मज़ा जगह है। और हमने जहाँ है ये जगह का नाम है क्या दाउजेंग इको टूरिज्म प्लेस। और ये जगह तो ढेर आगे से रहे किंतु जानल मत हमने के यहाँ कर एलिफेंट ब्लॉक हिसाब से रहे, एलिफेंट रिजर्व फॉरेस्ट हिसाब से रहे। तो आज हमने यहाँ घूरे का ही और बहुत ही सुंदर जगह। इस जगह तो वर्तमान उपस्थित है हमने के इंडो भूटान बॉर्डर एरिया में। और आज वेदर थोड़ा ख़राब होकर चलते हमने पहाड़ सब के व्यू उतना अच्छा से देख नहीं पाती। मैं जखन फर्स्ट टाइम आ रहा हल ई नदी के पानी बहुत सफा रहे, शायद बारिश कर चलते एखन थोड़ा कादो कादो दिशा थे। ये सीधा रास्ता अगर हमने चल के जाबो हले हमने भेटा कोई भूटान। ये है के सोना दी और दीदी के भी एक ठो यूट्यूब चैनल है जेकर नाम होलक सोनास ब्लॉग। तो उके भी सब्सक्राइब करके सपोर्ट करबा। सुंदर नदी और ये भूटान पहाड़ से बहात है। हम तो पानी थोड़ा घुला घुला दिशा थे बारिश होकर चलते। और यहाँ का पानी ढेर ठंडा है। वेदर तो अंधार करके चलते बेसी देरी नहीं करते हुए हमने वहाँ से निकल गली और ढेर जगह रही गल दिखाई गले।
এতিয়া আমি আহি পালোঁ দাউজেঙৰ এটা আমাৰ ৰেষ্টুৰেণ্ট। ইয়াতে কিবা খাই লওঁ প্ৰথমতে, তাৰপিছতে ইয়াৰ পৰা আমি ঘৰলৈ যাম। দাউজেং ফুৰি কেনেকুৱা লাগিল আপোনাৰ? বহুত ধুনীয়া, একদম নেচাৰেল বিউটি আৰু ফ্ৰেছ এয়াৰ আৰু শ্বিলঙত থকা যেন ফিল হৈছে। হয় নেকি? বাইদেউ আপুনি আপোনাৰ ভিউৱাৰ্ছবিলাকক কি ক'ব? যদি মোৰ ভিডিঅ'বিলাক ভাল লাগিছে, তেওঁলোকৰ বাবে যদি মানে হেল্পফুল হয়, তেতিয়াহ'লে ছাবস্ক্ৰাইব, লাইক, শ্বেয়াৰ, কমেণ্ট। এইটো দাউজেঙত থকা দাউজেঙৰ মাজত থকা এটা ধুনীয়া দোকান ৰেষ্টুৰেণ্ট হয়, আৰু আপোনালোকে আহিলে ইয়াতে ফাষ্টফুড খাই যাব পাৰিব। অন্ততঃ ইমান জংঘলৰ মাজত তেওঁলোকে ছাৰ্ভিচ দিছে, তাৰ কাৰণে তেওঁলোকক আমি ধন্যবাদ দিছোঁ। এতিয়া কি বনাইছে এইটো? চিকেন পকৰা। কিমান প্লেট? 100। ঠিক আছে, দাদাৰ নামটো এবাৰ কৈ দিব নেকি? আপোনাৰ নামটো? মোৰ নাম সদীপ দৈমাৰী। এয়া কোনোবাই যদি দাউজেঙলৈ আহে তেতিয়াহ'লে ইয়াতে আহি চিকেন পকৰা খাই যাব পাৰিব, মাত্ৰ 100 টকা প্লেট বোলে। আৰু নিশ্চয় গোন্ধটো ধুনীয়াই ওলাইছে, টেষ্টটো তেনেকুৱাই লাগিব। আৰু কি কি পায় ইয়াত? এনে মেইন কুকটো নাই আৰু না? আচ্ছা, মেইন কুক নাই, ঘৰ গৈছে। আচ্ছা, ঘৰত গৈছে। সন্ধিয়া টাইমত আহি পাব আৰু না? আচ্ছা, তো এতিয়া অলপ চলপ জানাটো বনাই দিছে আৰু মাছটো জানা বস্তু। দাদা, ইয়াতে যিসকল লোকে মানে দূৰৰ পৰা আহে, তেওঁলোকে ৰাতি থাকিব বিচাৰিলে কিবা সুবিধা আছে, তেনেকুৱা ব্যৱস্থা আছে? তেনেকৈ বৰ্তমান মানে নাই, চিষ্টেম নাই, হ'ব। কেম্প চিষ্টেমটো কৰা নাই ন? টেণ্ট চিষ্টেমটো আহিব কেইদিনমান ভিতৰতে। নিশ্চয় কৰিলে ভাল হ'ব। 15 আগষ্টতে অপেনিং হৈছেতো। আচ্ছা, ঠিক আছে। আপোনাৰ কপালত পাব পাৰে, মিক্স হৈছে আমাৰ নহয়।